सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। ॾियारी जे त्योहार ते पर सब एक ॿिए खे वाधायूं बि ॾींदा आहियूं, कामनाऊं बि कंदा आहियूं त सॼो साल मंगलमय हुजे। ऐं हक़ीक़त में उहो ई संदेश खणी करे ॾियारी असांखे हर साल उनजी यादि ॾियारींदी आहे। उन ॾींहुं केतिरी ॻाल्हियूं थींदियूं आहिनि, लक्ष्मी पूजा, भगवान राम जी वापसी ऐं केतिरा ई उनमें गुण भरियल आहे। लक्ष्मी पूजा जेका थींदी आहे त लक्ष्मी जो मक़सदु आहे भाग, नसीब, किस्मत, खुशी, खुशहाली, बेहतरी, चङाई। जीअं हिकु माउ सभिनी ॿारनि खे चाहींदी आहे तीअं लक्ष्मी माता जी पूजा थींदी आहे। ऐं जो मक़सदु इहो हूंदो आहे त जॾहिं असांखे पावर अचे, पैसो अचे, कुछ बहितरी अचे, असां सभु पंहिंजे जीवन खे ईअं गुज़ारियूं जीअं माउ पंहिंजे ॿारनि सां हलंदी आहे। माउ कॾहिं बि पंहिंजे ॿारनि खे कोई ग़लति रस्तो ॾिसी बर्दाश्त न करे सघंदी आहे। उहा चाहींदी आहे मुंहिंजा ॿार सुठा, समाज जा ॾाढा प्यारा हुजनि, बहितर हुजनि, गुणवान हुजनि, चङा हुजनि। तंहिंजे करे हिते आशीर्वाद ॾिनी वई आहे सदाई तुंहिंजो जीवन मंगलमय हुजे, ख़ुशहाल हुजे, बहितर हुजे। मुंहिंजो पोइ त मक़सदु इहो हूंदो आहे त मालिक जी रहमत सां असांखे सभु कुझु मिलियो त आहे, पर मिलण खां बाद असांजो जीवन, असांजो कर्म, असांजा अमल, असांजी हालत, असांजो खाधो पीतो, उथी वेठी तौर तरीक़ो, सभु कुझु एतिरो त बहितर हुजे जे हू सदाई राज़ी रहे ऐं असां हमेशह हरिया भरिया रहूं, ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहूं, बहितर। ऐं इन करे अॻ में जेको ॻणींदा भई 7 पीढ़ी थियो से थिया, केतिरनि पीढ़ियुनि खां इन जी अमीरी आहे। उनजो कारण इहो रहंदो आहे भाग, नसीब, किस्मत। ये हक़ीक़त में असां वटि महिमान हूंदा आहे। जीअं लक्ष्मी खे माउ खे केतिरा बि पुट हुजनि, कोई किथे रही कोई किथे रहे, तो फेरो सभिनी ॾे पाईंदी, हिकिड़े न रहंदी। चवंदी मतिलबु कॾहिं कंहिं वटि हूंदी, कॾहिं किथे हूंदी, कॾहिं कीअं हूंदी, उहा फिरंदी रहंदी आहे। भाग, नसीब, किस्मत जॾहिं उन सच साईं जी आशीर्वाद सां असांखे मिले त पोइ उन भाग, नसीब, किस्मत खे हमेशह असां संभाले करे रखूं। छाकाणि ईअं हूंदा आहिनि जेको असांजे घर में महिमान आयो, महिमान ॾाढो सुठो आहे, ॾाढो बहितर आहे, पहुच वारो आहे, असांजो त लगन आहे, प्यार आहे। त जॾहिं कोई अहिड़ो महिमान ईंदो आहे, असां पंहिंजे घर खे सिंगारींदा आहियूं, बणाईंदा आहियूं, उनजे लाइ स्वागत कंदा आहियूं, उनजे चङे नमूने जेतिरो वक़्तु रहे उन पर गौर लहंदा आहियूं, उनजो ख़्यालु रखंदा आहियूं ऐं उनजे रहण खां वधीक पंहिंजो भाग सम्झंदा आहियूं जो उहो असां ॾे रहियो। पर जेकॾहिं को सुठो महिमान हुजे ऐं असां हुन सां वहिंवार चङो न कयूं, हालत चङी न हलो, मुंहुं चङो न ॾियूं, अञा उनजे साम्हूं पंहिंजी मनमानी करूं,
वो महिमान वरी ईंदो कॾहिं बि न। चङो महिमान, भाग वारो महिमान, क़िस्मत वारो महिमान असांखे हमेशह प्यार, मोहब्बत, सिक, हुब ऐं बहितरी सां ईंदो। तंहिंजे करे भाग नसीब क़िस्मत में ये मेहमान हूंदा आहिनि, लक्ष्मी ॿई महिमान हूंदा आहिनि सभु। जॾहिं उहे अचनि त पोइ पंहिंजो पाण खे मुंहिंजे स्वागत लाइ तयारु रखो। जीअं जेतिरो वक़्तु असां वटि रहिया पिया हुजनि, पोइ जेकॾहिं असां हुनजी इज़त कंदा आहियूं, मान कंदा आहियूं, बहितर वहिंवार कंदा आहियूं त महिमान राज़ी बि रहंदो आहे न, त वेंदो बि सही त पोइ आशीर्वाद अहिड़ी ॾेई वेंदो या अहिड़ी का समझ ॾेई वेंदो जो असांखे बहितर सॼी ज़िंदगी गुज़रंदी। पर जेकॾहिं असां महिमान जी मनमानी सां हलंदासीं पोइ हलियो वेंदो। जॾहिं असां वधूं वसूं त पोइ असां पंहिंजो पाण खे संभाले हलूं। असांजो भाग नसीब क़िस्मत आयो आहे, असांजी क़िस्मत खुली आहे। हाणे पंहिंजो जीवन असां बहितर अंदाज़ सां गुज़ारियो। खाधो पीतो, उथी वेठी, तौर तरीक़ो, अंदाज़, हलत, ख़र्चो सभु कुझु असां सुठे पासे लॻायूं, पंहिंजे जीवन खे बहितर करण लाइ लॻायूं, शेवा सिमरन में लॻायूं, चङे पासे लॻायूं, कंहिंजी बहितर मदद कयूं, जेको बि कुझु कयूं त पोइ उहो भाग नसीब क़िस्मत असांखे आशीर्वाद ॾींदो आहे। भई जेको मां तोखे ॾिनो ॾाढो सुठो, तूं उनखे संभाले रखियो, सही हले थो। ऐं पोइ हू उनखे भाग ते भाग, नसीब ते नसीब एतिरो वधीक ॾींदो आहे कि इंसानु सदाई ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहंदो आहे, पोइ कुझु बहितर वेंदो ई न आहे।